बेटा। हाँ। मन हा चल चल रे दिल हे उदास। चल चल रे दिल हे उदास। जल देवती म खड़े हंव, मरत हंव पियास। मरत हंव पियास। हैं? ये हा मन हा कहाथे, आज खाहूं कमाहूं, आज रहूं कहिके। हाँ। अउ कतिक बेर मोर रथ आही अउ जाहूं तेला, एदे करा के एदे करा, नी जाने। नी जाने। तोला कइसे करत हे डोकरी, का अइसे का हे वो, अइसे कहिके आही, अपन काम धंधा ल धरही अउ सुते हस वो, खाहस नी वो कहिके बतइया नहीं। बतइया नहीं। त एक घाव भूपेश कका, हमर सियान हे, हमर सियान बर एक ठन, हमर सियान मन बर जइसे कथन, मुखिया हे घर के सियान, त घर के सियान बर कहीं हाना हवे, कहीं शायरी हवे, कहीं? सब शायरी हवे मोर। ले तो सियान बर कहा तो, सियान बर। अब घर के मुखिया हे त मुखिया बर शायरी कइसे कबो, ले तो। ले याद कर। आए बेपारी लमाए लमना। आए बेपारी लमाए लमना। तोर भाई के भरमना छोड़त हंव अंगना गा, तेला जा लान देबे। ले जा लान दे संगवारी, पइसा ही फुंदरा गा, ले जा लान दे। बस। भूपेश कका जी, आप ला बारंबार निवेदन हे, आप सियान मन ला पेंशन देत हो, बहुत अच्छा बात हे। अउ इसने वृद्धा पेंशन आप मन देत रहो, हमर सियान कतक होगे देखो। अउ हमर सियान के जोन बोली भाखा हे, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला संजो के रखे हो। गांव गांव में सुआ, ददरिया, कर्मा, पड़की नाच, सुआ नाच, गौरी गौरा नाच, ये गीत मन ला संजो के राखे हे। अउ अइसन हमर टैलेंट ला, हमर छत्तीसगढ़ महतारी के बोली भाखा ला आप मन संजो के रखे हो सियान हो। तो ये बोली भाखा हमर पूरा छत्तीसगढ़ ला पता चलना चाहिए। अउ मैं चाहत हूँ कि हमर सियान से आके एक बार इंटरव्यू लेवो हमर न्यूज़ चैनल वाला भाई, अउ हमर दाई के जोन बोली भाखा हे ओला बिल्कुल यूट्यूब में डालो। सुन, हाँ। सुन। मया के अइबी काम। मया के अइबी काम। मया के अइबी काम। अउ डिसमिल के समान। अउ भजो मोरे भैया ला जय सीताराम। जय सीताराम। भूपेश कका जी, आपसे निवेदन हे, आप मन बिल्कुल ध्यान देवो हमर सियान मन में, अउ आप ला आशीर्वाद बिल्कुल मिलही। अउ अवइया समय में घलो हमर भूपेश कका ही ना वो मुख्यमंत्री बनही नी? कोन हा? उही का? भूपेश कका? हाँ, हाँ। बनही नी? अब बन जाही, बनाबे सब भगवान सरकार हा सब बनाए हे। बने काम करही त बने मिलही ना वो? भूपेश कका तो पेंशन देथे? अब वो हा सुन का। हाँ। पेंशन देथे।